यो जागियो यो जागियो। यो देवता बाबा यो धर्मराज बाबा। यो जागियो यो झवारी नगरी में। આવજે હો. हे यो या आ। श्रोता बंधु, आए देखियो कि गोपी नगर के बाबू भैया આવજે હો. माँ बहन ज्योति बाबा के द्वार जते ज्योति बाबा के माँ ब्याही नारी से की से करवावे। श्रोत बंधु, हे हमारे बाबू भैया माँ बहन सेवे, आई सतयुग में जे जे ज्योति बाबा के साथ मिले वह सिंहासन के दिखाई देते। आ, प्रेम से बोलो श्री दाता धर्मराज की जय। प्रेम से बोलो माता भगवती महारानी की जय। हे ये बाबू साहब, आज देखबे कि ज्योति महाराज के घर से निकलने 12 बरस बीत गेल छै। सतयुग के बात छियै, जे आदमी के घर से निकलने 12 बरस बीत जाए रे, वह आदमी के नाम से हैं? कुश के कुछ सुंदर बना के दाह संस्कार करल जाए। ओकरे नाम से। हाँ। हाँ। आज देखियो ज्योति महाराज के घर से निकलने 12 बरस बीत गेल ये। बितला है। पोपीपुर के हितवन समाज मरर मंजन सबके बैठक भेल कतला भेलै? पोपीपुर नगर में। कि जे जे आदमी के 12 बरस बीत गेल छे वही आदमी के खोज खोज पुतार करते गोपीपुर नगर में सब समाज से। तो आज चलियो ए मास्टर हैं? पोपीपुर आज चलना छे। हमें हाँ आइ हमरा बेटा जे छै ने बुखार छै नहि जो। एने सुनना तू कुछ हमर हमर तबियत खराब ये। तो अकेले हम जबा। अब जब हमर मन खराब छै त अकेले नहीं जेबा। ई भए सकै छै हम पीछा से आबि सकै छी। अच्छा ठीक छै चल। आ बाबू सब भागल भागल लागे छे याद छे पोपीपुर नगर। देख रहल छे अशोका वृक्ष के गाछ अमानत है और पश्चिम से पूरब मुंह धर्म के गहबर से देख रहल छे। याद छे ज्योति महाराज के दरवाजा कने छे तोरा देखने से उछे ने धर्म के गहबर हाथी के गाछ से कल अशोक के गाछ। अशोक के गाछ तोरा ने लखा है छे का ए उ देखत तो छिए कि ना कते ह तोरा बगले में छ हमरा नहीं लखा है तोरा सामने सामने छ। अच्छा अच्छा ठीक ठीक। ता आवाज लगबै छे देखिए घर से कोई निकले है कि निकले नहीं निकले है। हे के कोई घर पर छी कि नहीं गे एतै से भए जेतै बाबा एतै से देखियो में केना समझे में नहीं कहै छै। एगो बाबा कल के एतै से तै कहले ठीक है। हे के घर पर नहीं छी कोई गे अरे बा कहां कोई बोले छे हे के ता घर पर नहीं छी कोई गे के छियो हे के आवाज दे छो तखनी से तू बोले छ क्या ना के छियो तू अब मरर छे मरर मोर गलत बोले छ केना हे के मरलिए ने जिंदे छिए के मरर छिए के ओ मोर के भी बोले छ सुने कम छी कछु मरर छिए हे पोपीपुर के मुरी रगड़ के मरलो आए हे बाप हे के मरर छिए हे पोपीपुर के पान में डूब के मरलो हे के एने सुन चिन्ह नै छी तीन दबो मरर छिए मरर के मच्छर एकरा में ओते नहीं लागे छै आए आय हे रे बाप। हे गे कहै छौ मरड़ छियै पोपीपुर के गे। के? मरड़ के मरड़। ओ अबरी जे पानि एलै ओहिमे मुड़ी फंसि के मरि गेलौ। आय हे रे तू, हे गे तू सुनै कम छी। की? तू मर चिन्है नहि छी मरड़ के गे? मरड़ हौ? हाँ। ऊ मरड़ छै बेकुल्ला? हाँ। ठीक छै, गोर लागै छियौ। हे गे तोरा आर के गोर लागै छी कि चिट्टू काटै छी? एहि गाम मे एहने गोर लागै छै। या चिट्टूए काटि के? तब। एने सुन। की? दादी कहाँ छौ दादी? कै किलो आदि लेबो? सब आज जे छै ने। हे गे की? हमे आदि की करबै? वएह कहलियै खुल्ला खान नहि मिलै छै, लेबो तऽ पैकेट 50 किलो। हे गे यादी नहि गे। तब? दादी के दादी। ओ गार्जियन हौ। हे गे गाजर की करबै? लेबो जे। बड़की माय कहाँ छौ बड़की माय? ओ हमर घर के मरन हौ। हाँ। दादी हौ। हाँ हाँ दादी। उ घर में सुतल छै। उ घरे में रहै छौ, दुआर पर नहि आबै छौ? कहियो कभार आबै छै फेर चलि जाइ छै। तऽ हमरा ओकरे से जरूरी छै, बोला ने। हमरा से नहि छौ? ना तोरा से जरूरी नहि छौ। एकरा से? ओकरो से नहि। ठीक छै बोला दै छियौ, पहिले तू बैठ। ठीक से बोला जल्दी। वाह 5 मिनट नहि भेलैये। बैठ। हे गे अहिनी बैठे छ, बुद्धि विचार नहि छौ तोरा आर के? बैठ के देखा दही ने गे। हे हे तोर भी कुर्सी के की? अच्छा ले। हे गे हे अहिनी बैठता। बैठ के देखा दही गे। हे गे आय रे तू है ना सुने सीधा कर। अच्छा ठीक छै बैठे छौ तू बोला। ए गे साफ कर दही ए ने। ए देखी लात लके साफ कर, केहन विचार छौ तोरा आर के? ए गे माइक से साफ कर दही ने, कनिटा जे घर साफ हेतै। अच्छा ना सुन, हम बैठे छौ बोला बड़की माय के पहले। ठीक छै बेटा। अरे बोला। जाला दी गे गई मैये आज जाला दी गे सेना। ए गई है गे। आहा मालिक। अब बरकी के माँ गे मां रनिया गे देली क्यों गया आ जा गई। आ गई है अपना यावे गई ए दुआ। मैया दादी, दादी के, गे दादी, दादी के, ए गे, ए गे जॉब देखैया। आवाज छूटे छो गे। से की भेलो? ए गे अपना द्वार पर मरल बाबा लो ये। गे छोदा। आगे। घंटा हुक्का पिए छियो। केकरा कोना गे? नाम जाने छियो दाय। जय नाम मिथिलेश बाबू क्या दल को देखो क्या? आवाज नहीं सुनाई आवे छो गे। बाबा वाला। जो देखैया। ठीक छै, जॉब देखैया गे। गे। जो देखैया ने गे। छोरा छोरा। के? की करे छी? हमें हाँ। हमें कुछो न करे छियो। रे पोता, भर दिन मोबाइल बने। आई गे दादी, हमर मन खराब या मोबाइल कथी देखो। बुढ़वा के फोन एलो के? आबै छियो। बुढ़वा के फोन एलो? हमरा कथी लैया तोरे के एतो। अच्छा आबे। आबै छियो। भला गुण संसार नहीं छे पोता। आबे के बुढ़िया या आब आब। आबै छियो। आब आब हे बुढ़ी के बुढ़िया या। बुढ़िया न गे। हाँ गे सखी कते सखियो के ला लिया। आज दिन चलले नहीं मारनिया अपन दुआ रहने। बुढ़िया के चला नहीं गे। आज दिन लगे मरनिया अपन दुआर दौड़े। बबलू जी। बुढ़िया के जुमलै ने आजो दिन जुमलै ने गे मरनिया सुजग अपन दुआर रखने। दादी के। की बात छै गे? गे। की बात? कने कने के। गे ए लखा नहीं छ। आबि गेली। तू देखै नहीं छी जे कतऽ छै। की भेलो गे? क्या बजली गे? ए गे दादी। हाँ। एगो गप जानै छी। की? कहि देबौ। अरे बोलबी तब न गे। ए गे अपना द्वार पर 12 बरस से कोई नहीं लो या मरल बाबा लो या। मरल रही तऽ फेंक देती। बोले रहे गे। बोले रहे? हाँ। की कहलको गे? कल के जो बड़की माय के बजा के लाबि दे। पुछली ना जे कोन जरूरी लागल ये? हमें सब कुछ पूछलिए कल के तोरा सकना है तो जो बड़की माय के बजा के लाब। की कहलको बड़की माय के बजा के ला? हाँ। तोरा के कुछ कैलही है नहीं ने? हमें कुछो नहीं कलिए, एकरा पूछी ना। ठीक है छे चले। एकरा पूछी ने कुछो काटबो कलकै। आगे ठीक छे चले। ओए नहीं चल जेबी। तो कथी से जेबी? तू इनका भी कथी से जेबै? कथी से जेबै? भूल के जेबै। एके तोरा भूल के नहीं ट्रेन से ला जेबो। ट्रेन से? हाँ। से कोन ट्रेन चले लागले गे? एगो जानकी एक्सप्रेस। हाँ। एगो हाट बाजार। हाँ। बस। ठीक है चल जानकी से जेबै। चल जेबी ने? हाँ के चल ने। चलिए तभी। जेबै ने तो की करबै तब? ठीक है चल। ठीक है चले। यात्रीगण कृपया ध्यान दें। 55 पास सवारी गाड़ी जो जवारी से चल के बनमनखी के रास्ते मुरलीगंज तक जाती है, 1 नंबर प्लेटफॉर्म पे खड़ी है। आगे तोरा पता छौ ने कि हम ट्रेन पर नहीं चढ़ै छियै? से की भेलो? हमरा पौदान छूट जाइए, तोरा पता नहीं छौ? कथी? हमरा पौदाने छूट जाइए गे। कतौ का गे? ट्रेन पर चढ़े मेरे। कह। हाँ। तोरा में पौदान लागल रहै छौ? अरे ट्रेन पर नहीं चढ़लिए कभी। अति अति हम है विद्यापति, बुढ़िया के होने वाली है दुर्गति। हाँ? क्या ये बात बोल रही रे? हाँ? गिरबी वएह कहलियो। ठीक है हमरा बचल। ठीक है चले। आए भागले माथा नहीं छौ संग में? तोरा माथा छौ। आगे आगे कथी बात बोलली गे? तोरा माथा छौ। छोरा के कान में की कहले गली? की कहबै छोरा के? की कहले गली रे? की कहबै ओकरा के? ओने जे जाय रही। ओने जे जाय रही, ओने तऽ हे ही लागल रहे। ठीक छै हमरे पर चल। चले। आए एक भागले रे चला लागे बरती माइयो आगे चला लान अपन गे दुआ अरने गे एक चोट लागलो बुढ़िया का बदला ले। अगे कहाँ छे मरर जी गे? कतऽ छे मरर जी? हे या कहाँ छे गे? ई तोहर के छौ दादा? अगे नहीं छियै। कतऽ छे मरर जी गे? हे या छै के बड़की माय। अगे ओ मरर छियै? नहीं छियै। हे या छौ। मरर जी हाँ कखने एलहो बेटा? बड़की माय। हाँ बाबू। तोरा द्वार पर 2 घंटा भए गेल छै। बेटा नाश्ता पानी क्या लेल होइए? हाँ नाश्ता पुष्टांग भेल छै। बाबू से कोना एहन जरूरी लागल जे सवेरे सवेरे हमरा दरवाजा पर एल होइए? एक बात कहै छु बड़की माय। हाँ बेटा। कोई ककरो दरवाजा पर बगैर जरूरी के कोई जाइ छै? नहीं बाबू। तो या जरूरी पड़ले तबे ने तोरा द्वार एलियो। से कोन एहन जरूरी लागि गेल जे सवेरे हमरा दरवाजा पर चलि एलहो? अच्छा एक बात का बड़की माय। हाँ बेटा। तोहर बेटा जो रहो ज्योति महाराज वो 12 बरस कल्ली वनवास जे गेल रहो। हाँ। वो लौट के एलो कि नहीं एलो? मरर जी एक बात कहते छे बाबू। हाँ। कि संसार के सब बात पूछो लेकिन बेटा के बारे में न पूछो मरर जी। तो हमें कहते हैं तोरा बेटे के ने समाचार पूछे ला। मरर जी से तोरा हमरा बेटा से कौन एहन काज लग गेलो? हे के हमें समाचार पूछे ले लियो। 12 बरस कल्ली वनवास के गेल रहो वो लौट के एलो कि नहीं एलो? मरर जी हाँ। कथी ले सब बात पूछे ले हो? आ बहुत दिन के बाद आयल हो आ तू हमरा दरवाजा पर हमरा बेटा के समाचार पूछे लागल हो? ने पूछिया। हे हो बेटा के का राना मरार जी। शोक के याद पारे ले हो बेटा। मतलब कोनो खबर यार नहीं भेजलो कोई? बाबू जय बन हमर बेटा गेले कोई खबर नहीं, कोई समाज नहीं, कोई संदेश नहीं बेटा। कोनो खबर नहीं? कोई खबर नहीं बेटा। के हमर बेटा कोनो दिल्ली पंजाब गेले ये? अच्छा ई खबर की माय। हाँ बाबू। त तू ई बोल कते दिन भेलो तोरा बेटा के जेना? मरर जी हो। हाँ। ई बात हम नहीं जाने छी बेटा कि हमरा बेटा के कते दिना भए गेलै ये बाबू। दिमाग से ई बात के बाहर करने छी बेटा। परम पिता परमेश्वर पर ध्यान लगने छी कि हे गुरुदेव मालिक ई तू संसार में केकरो नहीं दी हो मालिक जे दुख हमरा दिल हो। हे के बड़की माय। हाँ मरर जी। चिन्ह ले हमें छियै मरर। हाँ बेटा चिन्है छ तू मरर छो। जय दिन की धर्मराज बाबा हाँ बोलो ने। तोरा बेटा के हाँ कंचन कया तोड़ के कोरिया कुष्ठ निर्माण कह दलकौ रहे। हाँ बाबू। रास्ता पेरा चल बुल न सके रहो, लहू पीच के पमार चले रहो, पिल्लू खोता लगने रहो। हाँ बेटा। वही दिन तोहर बेटा जे 12 बरस केलनी बन के जाए रहो, हित बन समाज के बोललको रहो। हाँ बाबू, सबके बजा के लानिए रहे बेटा। याद छौ ना हम कते दिन पहले या मरर जी, हमरा सब बात के याद है बेटा। अच्छा ई कते कते दिन पहले या? बहुत 10-11 बरस पयाल है भो बाबू। 10-11 बरस पर? मरर जी, जय दिन से हमार बेटा बन के ली गेले ये मरर जी, एक एक दिन के लिख के धर्म के गहबर में रखने छे बेटा। धर्म के गहबर में? हाँ बाबू। चल बड़ा बढ़िया वाली बात छे। कते दिन भेलो या? ए हो दिन माचे गिनिए मरा। बड़की my. Hello बड़की my. हाँ मरर जी। तो सही सही बात न कहबी बेटा। ई बात हम की कह सकै छियै बाबू, ई हमरा बात से बस से बाहर छै बाबू। ई बात तोरा केना के हम बता दियो कि हमर बेटा कतऽ ये, केना ये, नहीं ये, के कहलकै बेटा? हे के तोहर बेटा जिंदा नहीं छो, मर गेलो। मरर जी, ई बात न बोली हो बेटा कि तोहर बेटा मर गेलो है, ई बात ता नहीं बोली हो बाबू। तो तू ये बात के नहीं मानबी? हमरा बेटा के 12 बरस बीते में 10 रोज लेट ये बाबू। 10 रोज लेट छो? हाँ मरर जी। हे के बड़की my. हाँ। आ देख लही मोपीपुर नगर के। हाँ बोलो। हित मन समाज मरर मंजन सब तोरा द्वार पर बैठल छौ। हाँ। तोरा बेटा के कुछ के कुशतर बना के ला के समाज से। मरर जी, अपने मन से ककरो दरवाजा पर चलि जइयौ बेटा, मर्जी छियै ने। तू जाने छी कि नहीं जे आदमी के घर से निकल 12 बरस बीत जाए छे, हाँ वो आदमी के काम क्रिया है छे, दाह संस्कार है छे। मरर जी हो, हमरा बेटा के 12 बरस बीतते तब ने बाबू। अभी 12 बरस बीते में 10 रोज लेट ये बाबू। 10 रोज लेटे छो? हाँ मरर जी। से तू केना जोड़े छी कि 10 रोज लेटे छे? मरर जी, हमरा जोड़ल ये बाबू, हमरा जोड़ल छे बेटा। तू कथी ले ई बात के जिद करे छो बेटा? तोरे कहने से 10 रोज लेट छे। हमें लियो तोरा तोरा द्वार पर 12 बरस पर तू कहै छी 10 रोज लेट छे। बाबू, ई बात तू क्या कह देलहो कि तोहर बेटा मर गेलो? तो नहीं कहबो मर गेलो। तो जे आदमी जिंदा रहे छे वो आदमी खबर भेजे छे कि मां हम फल्ला जगह छियो। अगर हमर बेटा इस संसार में नहीं रहती है मरर जी, तो हमरा जरूर कह देती ये माँ इस संसार में नहीं छियो माता जी। तो कोनो खबरो भेजलकै या? तोरा कहै छियै ने बेटा कि हमर बेटा कोनो दिल्ली पंजाब में नहीं छै बाबू कि हमरा खबर करते, हमरा फोन करते बाबू। तो तब तू केना जानै छी कि हमर बेटा जिंदा छै? हमर बेटा संसार में जिंदा है बाबू। तो तू केना जानली कि जिंदा छै? जब हमर बेटा धनबाद बा के पंजार बने रहे बाबू, हाँ, तब बरेला घर से कोयली पकड़ के लाभ लगे रहे बेटा। कोयली पकड़ के? हाँ बाबू, इस संसार में सारा सर समाज आई मरल मंजन बन गए हो हमरा दरवाजा पा। हाँ, लेकिन जय दिना हमर बेटा दुर्बल रहे, आई पोपीपुर नंदग्राम से बनकेली के जाए रहे बेटा, कोई भेंट करे ले तक नहीं तैयार रहो बेटा। ए चिन्है छी आयल दियो के न? लेकिन हमरा बेटा के संसार में एक सहोदर कोयली बन के गेले रहे बेटा। हे हो नाची, हे हो नाच के सिखैला कई। कोयली बोले रहा है। हाँ मरर जी, जय दिन से हमार बेटा है पॉपीपुर नंदग्राम से बनकल्ली के चल गए बेटा। हाँ, 12 बरस के बीच में बाबू पॉपीपुर नंदग्राम में कोयली नहीं बोले रहे बेटा। बड़की माई, लेकिन आज सवेरे सवेरे बेटा एने सुन। हाँ, ये बेटा के 9 महीना वर्द में रख ली। हाँ बोलो ने। वो बेटा पर जब बेटा के जन्म दिली, हाँ, सारी सजा सराय दिली, आय, हाँ बोलो ने, पोस पाल के जवान के ली, आय भोगे के बेर भेलो, उ बेटा तोरा छोड़ के 12 बरस के लिए वनवास चल गेलो। मरल जी बेटा नहीं छोड़ल के बाबू, लेकिन परमात्मा के एहन कृपा भेले जाय बेटा के हमरा बन के लीजा पड़ले बाबू। हे हो धारा माई के लीला हौरा चलकई। हे हो धारा माई के लीला रचका। बेटा गेल हो के नुनिया बानये होवा। बात के माने वाला नहीं छी। एहि बात के हम नहीं मान सकै छियै बाबू। हे गे बड़की माई। हाँ बेटा। तोहर बेटा के अवस्था गिरल रहो बड़की माई। हाँ बोलो ने। तोहर बेटा चल बुल नहीं सके रहो। बाबू हमार बेटा सही बात तू कल हो, निर्बल रहे दुर्बल रहे बेटा, कंचन कंचन काया तोड़ के मालिक कोढ़िया काया बनेने रहे बाबू। तो रास्ता पेरा चल भूल सके रह? नहीं बेटा, नहीं चल सके रहे तो बेटा। हमरा बुझाय पड़े छौ वही अवस्था में तोहर बेटा जे 12 बरस केल्ली बनवास जाय रहो, हाँ। रास्ता में उ केल्ली बन नहीं पहुंच सकलो, या रास्ता में या तो उ गंगा जी में झप दा के मर गेलो। हाँ, बोलो ने। या नहीं तो ओकरा बाघ सियार खा गेलो। हाँ। तोहर बेटा जिंदा नहीं छै। मरर जी, एहि बात के हम नहीं मानबा बेटा, चाहे तू सर समाज आबि जा कि गांव के मरर मंजन आबि जा। तो तू नहीं मानबी तो तब हमर बेटा इस संसार में जिंदा है मरर जी। तोरे कहने जिंदा छै? हमरा आशा जागई है कि हमर बेटा जिंदा है। अगर हमर बेटा जिंदा नहीं रहती है बाबू तो हमरा जरूर कह देते कि माँ इस संसार में एते नहीं बात के छोड़, देखी सब हित मन समाज आयल जाइ छै, तोरा और ककरो बोले नहीं छौ। मरर जी। हाँ। हम केकरा बजेबै बेटा? तोरा और ककरो से पूछना छौ कि नहीं पूछना छौ? केकरा पूछबै बाबू? ककरो ना? हमरा घर में के है बेटा, हम केकरा से सलाह लेबै बाबू? तोरा घर में कोई नहीं छौ? हमरा घर में एकटा पुतोहु है बाबू। तो ठीके छै, ओहि पुतोह से बुझ समझ के तब तू हमरा कह की करबी नहीं करबी। मरर जी। हाँ। बात ठीके कहलो बेटा, ठीक छै, तू हमरा पुतोहु के नहीं ने देखलो ये? ना, पुतोह तो सही में नहीं देखलियो। ठीक छै, बैसो हमरा दरवाजा पर, हम पुतोहु के बजा दै छियो बाबू। ठीक छै, बोला। ठीक छै, बैसो। बुझ समझ के तब तू हमरा कह। जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी से अइहाय दुलही, सासु न गए की कबाए। सासु माते नाच टीकवा। देर लागलै, बड़ा देर लागलै। बड़ा देर लागल, नींद सुतबा काते सुतबा काते नींद काते नींद सुतबा दुलरिया अपन ही भान में अपन ही भान में अपन ही भान में बेटी हई बेटी ये दुलरिया ये काते काते नींदा सुतबा दुलरिया रंग नहीं ना आलिया रंग नहीं ना आलिया रंग नहीं ना आलिया दुल्हीन हाँ माँ जी एते देर से आवाज लगाबै रही लेकिन आबै नहीं रहो। माँ जी यो हाँ चाय बनबे रही है। छो कते दुल्हीन एक चाय बनबे तो चाय छो कहाँ क्या चाय से तोरा कोन जरूरी छौ? कहलको किया बनबे रहिए चाय बनबे रहे अपना घर लेके तोरे ले। अति अति मैं हूँ विद्यापति तेरी होने वाली है दुर्गति। बुढ़िया चाय कहाँ छो? चाय घर में बना के पीलकै रे। माँ जी अपने बनबे छो अपने पिए छो? नहीं तो गाम गाम बांट नहीं फुरता है। अरे गाम गाम ने मारते कम से कम तुरंत एक कप देतो। तोरा जब जरूरी नहीं छो तो हमरा तो हमरा तोरा से कोन जरूरी छो? तू पीली? हाँ रे हम पी के लिए रहे। अरे तो नहियो पिए जते यो के हम पी के लिए। नहीं रे झूठे के छै तोरे कन जाके खाए आबै छियो। माँ जी हाँ दुल्हीन की कह रही है माँ जी? दुल्हीन हाँ। आज जरूरी लाग गेलै तैं तोरा दरवाजा से आवाज लगा देलियो दुल्हीन। कौन जरूरी माँ जी? आई पॉपीपुर नगर के अपना दरवाजा पर मरर मंजन सर समाज बैसल है दुल्हीन। अब पता न बात तो हम नहीं कह सकै छियै दुल्हीन लेकिन मरर जी कहलकै गे माता जी आई 12 बरस तोरा पुतहु के बीत गेलो पॉपीपुर नंदग्राम में लेकिन तोरा पुतहु के नहीं देखलियो माँ एक बेर तो अपना पुतहु के बचा के दिखा दे दुल्हीन। ई गप कहलको बात बदले छी हैं? की कहलकै रे? बात कहलकै कुछ कुछ तो कुछ पुत्र वाला बात कहलको से न समझेबी कहै छै देखै ले। तू बेसी सुने लागली है नहीं कहलको दुल्हीन। हाँ हमें जे कहै छै तू किया बात करो के लागे छी रे? ठीक है माँ जी। तू दरवाजा पर चल जा मदर जी के प्रणाम क्या ली हो आ मदर जी जे कहता से हमरो कही हो। ठीक है माँ जी। मरर जी के प्रणाम कर लिया और गोर लग लिया दुल्हीन। हाँ लेकिन एक बात तोरा कह दै छियौ कि ताकि पॉपीपुर के समाज के लोग ये बात नहीं कहे कि आइ माता जी के पुतोह के देखलिए उ दंड के तरह चले रहे। तू देखली रे उड़न चले रे तोर पुतोह। दुल्हीन हे के जाहि नाचा लई छै दुलारिया काम केरा बेटिया पुतहुआ। काम केरा बेटिया पुतहुआ। प्रकार से अपना दरवाजा पर जाइ हो आ मरर बाबा के प्रणाम कैली हो। मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक है माँ जी। केदन की की गे? दुल्हन के संग साथ में जाही। किया दुल्हन अकेला जेतै तऽ की भए जेतै? तू नहीं समझै छी, कोई नया नौतर दुल्हन होइए जेकरा साथ में केओ एगो बच्चा होइए बेटी। चले पुरस्कार की ओर। ठीक छै, जाइ छियौ। चलिए पुरस्कार की ओर। आप है प्रभु के दरबार में जगकर्ता महोदय के सुपुत्र सत्यम कुमार, सुपुत्री प्रिया वर्षा रानी जी की तरफ से शानदार बड़े उदार दिल के साथ 101 रुपए के पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। श्रोता बंधु, माँ जी कहलकै कि आज द्वार पर 12 बरस पर बॉम्बे नगरी के समाज इले। हे हमारे बाबू भैया माँ बहन सब की की कहे छै? कहियो को दुआर नहीं अइलै श्रोता भगवान। नहीं ले आए द्वार पर के ले जा आए चालिए यही बाबू सा चलिए हे यो दे एलियई हे झवारी नगरी के बाबू साहब पिंटू हे ये चललो अपना मालिक यही ए दुआ मोहिए ये चालिए हो समाज बाबा चारिए एहो भेलियई। आहो जइबै हो अपना यबयो हो दुआर। श्रोता बंधु, हे झवारी नगरी के बाबू भैया माँ बहन, प्रणाम मरर बाबा। प्रणाम मरर बाबा। अरे मैं जय दुली। हाँ मरर बाबा। हेलो दुल्हीन। हाँ। यहाँ के दरवाजा पर दुल्हीन कहियो नहीं आबे रही है, कहियो ना आबे रही है, लेकिन यह बहुत जरूरी पड़ लेते हैं यहाँ के दरवाजा पर लिए। से कौन जरूरी मरर बाबा? वो तो बताइए ना देव से कथी खाती हमें लिए यार जी। ये देख लियो दुल्हीन, आए पोपीपुर नगर के हितवन समाज मरर मंजन सब यहाँ के दरवाजा पर बैठल छे। हाँ। ई जे धूप में आबे आबे के बैठले है, एकर मतलब बुझे छ? नहीं मरर जी। अच्छा एक बात कहू दुल्हीन। हाँ। यहाँ के स्वामी जे रहे ज्योति महाराज, वो 12 बरस कल्ली वनवास जे गेल रहे, वो लौट के एले कि नहीं एले? जी ना। लौट के नहीं? नहीं मरर बाबा। झूठ नहीं बाजबै। नहीं एले। नहीं एले ये? ना। केना भेलै? अच्छा ये कहू दुल्हीन, हाँ। जब नहीं एले तो कते दिन भेल यहाँ के स्वामी के? 12 बरस में 10-5 रोज कमी छे मरर बाबा। 12 बरस में 10-5 रोज कम में छे? हाँ। ई केना भेलै? केना डरै छियै से? मरर जी। हाँ। जहिया से स्वामी 12 बरस बोन के लिख चल गए, दिन जोर जोर सप्ताह बनेलिए, सप्ताह जोर जोर महीना बनेलिए, महीना जोर जोर साल बनेलिए। क्या साल भेल? आ 12 बरस में 10-5 रोज कमी। हमरा आर के जे छै 3 दिन जोर जोर हफ्ता बनेलिए, यहाँ सप्ताह बनबे रहियै जी। हमें हफ्ता बनेलिए, यहाँ के तऽ पुरि गेल। बात की छियै मरर बाबा की, आइ सब कोई आबि के धूप में बैसल छी। दुआर पर नहीं कुछो राखबै तऽ एना धूपे में न बैठतै, हितवन समाज सख्त रीति जे छै करबे न करतै। कथी खातिर एलियै? कुश के कुश पुत्र लए के आयल ये, कने राखला? हे राखल छै। कुश के कुश पुत्र लए के अयलै, यहाँ के स्वामी नहि ने आयल ये। जी नहीं। हाँ, तो ओकर नाम कुशरन भए जायत। उ केना मरर बाबा? केना हेतै कहू? उ केना हेतै? क्रियाक्रम बुझै छियै? ना। सभा के कहना भेल पूरा हितवन समाज बाबू भैया माँ बहन सके। ए एकरा पूछो ने क्रिया। रुको ने पूछबै, सबके कहना भेलै जे ज्योति बाबू नहीं एलै ये, 12 बरस भए गेलै तऽ ओकरा कुश के कुशपुत्र में अग्निदान न करेबै। वएह प्रकार से सब आयल ये। दुल्हीन संस्कार संस्कारी संस्कार बुझै छियै? जी नहीं। आइ काल्हि की कहो, कनिया बियाह कए के आयल तऽ 2-4 दिन रहल घूंघट में, 2 दिना रहल आधा कपार, चौथा दिन पूरा कपार खालिए रहे छै। आ यहाँ देखियो कते संस्कारी छियै ई बुढ़िया के, जते दिन भए गेलै तैयो यहाँ घूंघटे में रहै छियै। जी। तऽ ई संस्कारी वाला बात छै। तऽ दुल्हीन अहाँ संस्कारी छियै, दा संस्कार बुझै छियै? जी नहीं। नहि बुझै छियै? ना। आ क्रियाक्रम? कुछो नहीं मरर बाबा। क्रियाक्रम नहि बुझै छियै? जी नहीं। क्रियोक्रम नहि बुझै छियै दुल्हीन? ना। आ दाह संस्कार? नहीं मरर जी। दाह संस्कार नहि बुझै छियै? ना। आ अग्नि अग्निदान? जी बाबा। कहियो ककरा कहै छै? अग्निदान ओकरा कहिए जे कि शादी बियाह में मरुआ के दान होइए, ओकरे अग्निदान कहिए। तब तऽ यहाँ कुछो नहीं। की कहलकै? की कहलियै दुल्हीन? जे शादी बियाह में मरुआ में दान होइए, ओकरे अग्निदान कहिए। शादी बियाह में जे मरुआ में दान होइ छै? हाँ। भगवान नहि करै छियै जे ओकरे कहै छै अग्निदान। ओकरा कहै छै कन्यादान। मरवा में जे बेटी के बियाह होइ छै ओहिमे जे दान करै छै ओकरा कन्यादान कहै छै। अग्निदान के मतलब भेलै लकड़ी बटोरि के चिता बना दियौ, ओहिमे कोनो लाश दए दियौ या कुश के कुश पुतर दए दियौ, ओहिमे जे आगि लगा दै छै, अग्नि के मुखाग्नि करा दै छै, ओकरा कहै छै अग्निदान। बुझलियै? आज अहाँ के रंगीन वस्त्र उतारि दे। ऊ कथी ले मरर बाबा? कथी ले? कुश के कुश पुतर में आगि देले। आय अहाँ के रंगीन वस्त्र खोलबा देब आ हाथ के लाही चूड़ी फोड़बा देब। भगवान वना नहीं मानबे, जोर जबरदस्ती क्या कहित वर्ण के समाज बाबू भैया माँ बहन से लगा के यहाँ के शीत के सिंदूर को धुआ देब। यहाँ का घाट पर ला जाए, घाट पर ला जाकर यहाँ के स्वामी के नाम से कुश के कुशपुत्र में अग्नि दान करा के दाह संस्कार करा दे। दाह संस्कार। आगे माइयो आगे जाना हमें ते पैजे आगे स्वामी सोने भले से कुछ नहीं है।